इन्नल हम्दलिल्लाहि नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुह व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु वमन युज़लिलहु फला हादिय लहु व अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद मन युतिइल्लाह व रसूलहु फ़क़द रशद वहतदा व मन यअसिल्लाह व रसूलहु फ़क़द ज़ल्ल व गवा अम्मा बअदु फ़इन्न खैरल हदीस किताबुल्लाह व खैरल हदी हदी मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व शर्रल उमूरि मुहदसातुहा व कुल्लु मुहदसतिन बिदअह व कुल्लु बिदअतिन ज़लालह व कुल्लु ज़लालतिन फिन्नार फ़अऊज़ु बिल्लाहि समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हम्ज़िहि व नफ़्ख़िहि व नफ़सिहि बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम क़द अफ़लह मन तज़क्का व ज़करा इस्म रब्बिही फ़सल्ला बल तु'सिरूनल हयातद दुनिया वल आखिरतु खैरुन व अबक़ा क़ाल नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्नल्लाहा ला यंज़ुरु इला अजसादिकुम वला इला सुवरिकुम व अमवालिकुम वलाकिन यंज़ुरु इला क़ुलूबिकुम व अमालिकुम रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली सुब्हानक ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नका अंतल अलीमुल हकीम। मोहतरम साथियों, असां मुसलमाननि जे अंदरि अक्सर जी इहा सोच ऐं फ़िक्र आहे त असीं दुनिया जे कामयाबियुनि खे अल्लाह तबारक ताला जी रज़ा जो ज़रियो सम्झो वेठा आहियूं। इहा असांजी हिकिड़ी वॾे में वॾी ग़लती आहे। दुनिया जे सुखनि दुनिया जे नेमतनि जो ताल्लुक़ अल्लाह जे मशीयत सां आहे ऐं अल्लाह जे मशीयत जो ताल्लुक़ तमाम उमूर तकवीनी जेके कुन फ़यकून सां ताल्लुक़ रखनि था उन्हनि सां आहे। उमूर तकवीनी में ही पूरी काइनात परवरदिगार आलम जे हुक्म जी महताज है। कुल्लु लहू कानितून, पूरी काइनात मुती अल्लाह जी। जॾहिं त ॿिए तरफ़ ख़ुदा जी रज़ा आहे, अल्लाह जो राज़ीपो, अल्लाह जी रज़ामंदी कहिड़ी शइ में आहे? अल्लाह जी रज़ा उमूर तशरीई में आहे, यानी शरीयत जे मामलनि जे अंदरि।
तव्हां दीनदारी अपनाईंदा, तव्हां सिराते मुस्तक़ीम खे इख़्तियार कंदा, नेकी जे राह खे अपनाईंदा, इहा अल्लाह ताला जी रज़ा जो ज़रियो आहे, जंहिंजो अल्लाह ताला पंहिंजे किताब में जवाबु ॾिनो, वला यरदा ले इबादिल कुफ्र, परवरदिगार आलम पंहिंजे पाने जे कुफ्र खां राज़ी नाहे। इन तशकुरु यरदहु लकुम, जेकॾहिं तव्हां शुक्रियो अदा कयो अल्लाह जो, माना अल्लाह जी बंदगी कई, अल्लाह जे नेमतुनि जो शुक्रियो अदा कयो, अल्लाह तव्हां खां राज़ी थी पवंदो। अल्लाह जी रज़ा ऐं मशीयत अलॻि शयूं आहिनि, पर अफ़सोस काइनात जे तख़्ते जे मथां असांजो ही सादो मुस्लमान पंहिंजे दुनिया जे आर्दी सुखनि खे, आर्दी नेमतनि खे, ख़ुशहालियुनि खे, सेहतयाबियुनि खे हू अल्लाह जी रज़ा सम्झो वेठो आहे, हालांकि अल्लाह जे रज़ा सां इहे शयूं तालुक़ नथियूं रखनि। इहा ई वजह आहे जंहिंजी इहा सोच आहे, दुनिया जे नेमतनि खे अल्लाह जी रज़ा सम्झी उहे ॻाल्हि इन ते बावर करे वेठा त अल्लाह ताला असांखे आख़िरत में बि अहिड़ा ई सुख ॾींदो। हो दुनिया जे सुखनि जो क़ियास कनि था आख़िरत जे ॾींहंनि ते, जंहिंजो अल्लाह ताला किताब में ज़िक्र कयो, फरमाए इहा आदत कुफ़ारनि जी आहे। सूरह कैफ़ जो तव्हां मुतालो करियो, पढ़ंदे तव्हांखे ॿिनि नौजवाननि जे पाण में गुफ़्तगू जो ज़िक्र मिलंदो। हिकिड़ो नेक आहे, हिकिड़ो गुनाहगार इंसानु आहे। जेको गुनाहगार आहे सो स्टेटनि जो मालिक आहे, मिल्कियत जो मालिक आहे। हू नेक इंसानु हुनखे नसीहतूं करे थो, लेकिन उहो गुनाहगार बाद नथो अचे। हुन गुनाहगार जे गुनाहनि जी हद इहा आहे जो चवे थो मा अज़ुन्नु साअत क़ाइमतन, आऊं त क़यामत खे बि क़ाइमु थींदड़ नथो भाइयां। एतिरो दहरियो, एतिरो मुनकिर, एतिरो अल्लाह ताला जे निज़ाम जो मुनकिर, लेकिन गॾोगॾु छा पियो चवे, वलाइन रुदितो इला रब्बी लाजिदन्न खैरन मिन्हा मुनक़लबा। हाँ, जेकॾहिं मूंखे उछारियो वियो, क़यामत जो ॾींहुं मूंखे आंदो वियो, त क़यामत जो ॾींहुं उते मुंहिंजो मोटणु भलो हूंदो, मुंहिंजो इंजाम भलो थींदो, मुंहिंजा भाग उते बि भला हूंदा। इन करे जो हिन सम्झो त दुनिया में जेके ख़ुदा मूंखे सुख ॾिना आहिनि, अल्लाह मूंखां राज़ी आहे, जेहादा अल्लाह राज़ी आहे त पोइ ख़ुदा आख़िरत में मूंखे सुख ॾींदो। इहा सोच अल्लाह हिकिड़े काफ़िर जी ज़िक्र कई आहे। क़ुरान पाक में ॿी जॻह ते फरमायो, वलइन अज़क़नाहु रहमतम मिन्ना मिन बादि ज़र्रा मस्सतहु लयक़ूलुन्न हाज़ा ली। नबी अल्लाह ताला फरमाए थो, जॾहिं इंसान खे दुनिया जे अंदरि असां तकलीफ़ुनि खां पोइ नेमतूं ॾींदा आहियूं, तॾहिं छा चवंदो आहे? चवंदो हाज़ा ली, ही मुंहिंजो नसीबु आहे, हे मूंखे मिलियूं आहिनि। अॻियां छा चवंदो? वमा अज़ुन्नु साअत क़ाइमतन, आऊं क़यामत खे बि क़ाइमु थींदड़ नथो भाइयां। वलाइन रुजितो इला रब्बी इन ली इंदहु लल हुस्ना, जेकॾहिं मूंखे ख़ुदा वटि मोटायो वियो त उते मुंहिंजे लाइ भाग भला हूंदा, उते मुंहिंजा भाग भला हूंदा। अॻियां अल्लाह इन माण्हू जे बारे में छा फरमायो? फरमा वलनुनब्बिअन्न अल्लज़ीन कफ़रू बिमा अमिलू, सिगो ई इन्हनि माण्हुनि खे असां उन्हनि जे अमलनि जो नतीजो ॾींदासीं, अमलनि जे मुताबिक़ उनखे इंजाम मिलंदो। वलनुज़ीक़न्नहुम मिन अज़ाबिन गलीज़, अहिड़नि माण्हुनि खे असां सख़्तु तरीन अज़ाब चखाईंदासीं। जेके माण्हू दुनिया जे सुखनि ते क़ियास कनि था त अल्लाह असांखां राज़ी आहे, लिहाज़ा आख़िरत में बि अल्लाह असांखां राज़ी हूंदो। अल्लाह फरमातो इहा सोच काफ़िर जी आहे। जॾहिं ज़कात फ़र्ज़ कई तॾहिं छा चयो क़ुरान पाक जे अंदरि? उन्हनि मुनाफ़िक़नि छा चयो? वक़ाल अल्लज़ीन कफ़रू लिल्लज़ीन आमनू अनुतिमु मन लौ यशा अल्लाह अतामा। मदीने जे मुनाफ़िक़नि कुफ़ारनि ज़कात जे फ़र्ज़ियत खां पोइ इहो क़ानून ॾिनो मुस्लमाननि खे त असीं उन्हनि खे छो खारायूं, असीं उन्हनि खे ज़कात छो ॾियूं, असीं उन्हनि जी माली मदद छो करियूं? जिन खे ख़ुदा ग़रीब कयो, जिन खे ख़ुदा मिसकीन कयो, जिन खे ख़ुदा कुझु कोन ॾिनो आहे, माना हुननि जी सोच मुताबिक़ त ख़ुदा हिननि खां नाराज़ आहे, तॾहिं अल्लाह हिननि खे दुनिया में कुझु कोन ॾिनो आहे। तंहिंजे करे जेका ख़ुदा नाराज़ हुजे असीं उनखे छो ॾियूं? अल्लाह फरमायो काफ़िर जी सोच आहे। दुनिया जे अंदरि कंहिंजो सुखियो हुजणु, कंहिंजो ॾुखियो हुजणु उनजे गुनाहगार नेक हुजण जो दलील नाहे। मोहतरम साथियो, रुगो एतिरो न,
बल्कि जेकॾहिं क़ुर पाक जो असां मुतालो कयूं था त जंहिं दुनिया खे असां सभु कुझु सम्झो वेठा आहियूं, जंहिं दुनिया जे सुखनि खे असां ख़ुदा जी रज़ा सम्झो वेठा आहियूं, जंहिं दुनिया जे सुखनि खे असीं पंहिंजी कामयाबी सम्झो वेठा आहियूं, इन दुनिया जो ख़ुदा वटि छा मक़ाम आहे? रसूल अकरम जी हदीस आहे, लौ कानत दुनिया तादिलु इंदल्लाहि जनाह बऊदतिन, जेकॾहिं हीअ दुनिया अल्लाह खे मच्छर जे पर जे बराबरि प्यारी हुजे हा, मां सका मिनहा शुरबत माइन, अल्लाह काफ़िर खे पाणी जो ढुक बि नसीब कोन करे हा। हीअ ख़ुदा दुनिया ख़ुदा खे प्यारी कोन्हे। ॿिए नंबर ते क़ुर फरमायो, वमल हयात दुनिया इल्ला मताउल गुरूर, दुनिया धोखे जो सामान आहे, दुनिया ठगीअ जो सामान आहे। ॿी जॻह ते नबी अलैहिस्सलाम जी हदीस आहे, तयस अब्दुल दीनार व अब्दुल दिरहम व अब्दुल खमीसा, नबी अलैहिस्सलाम फरमाया था, पैसे जो, दिरहम दीनार जो, पोशाक जो पुजारी, पैसे जो पुजारी, नबी अलैहिस्सलाम फरमाया था तयस तबाही बर्बाद थिए। रुगो एतिरो न, फरमाए इन ओते रज़या व इल्लम योत सखेता, जंहिंजी अहिड़ी आदत आहे दुनिया सां मुहबत जी, जेकॾहिं किथे माल मिले थो त राज़ी आहे, जेकॾहिं किथे नथो मिले त नाराज़ थी वञे थो। माना हुनजी मुहबत, हुनजी नफ़रत, हुनजो सभा तालुकात दुनिया ख़ातिर आहिनि। मिले थो त राज़ी, नथो मिले त नाराज़। नबी सफ़न था इहो दीनार ऐं दिरहम जो पुजारी आहे। फरमाए तायसा वन तकसा, हलाक थिए, ज़लील थिए। रुगो एतिरो न, अॻियां नबी फरमाता वैदा शीका फलन तो केशा, अहिड़े इंसान खे कंडो बि लॻे शल उनखे कढण वारो न मिले, कढण वारो न मिले, कंडो लॻे इस तरह बि उनखे कढण वारो को न मिले, उनजो मददगार न मिले, जेको दुनिया जो पुजारी आहे। अंदाज़ो लॻायो मुस्लमानो, जंहिं दुनिया खे असां सभु कुझु सम्झूं था, उन दुनिया जो मुंहिंजे परवरदिगार जे निगाहनि में मक़ाम छा आहे? रुगो एतिरो न, बल्कि क़ुर पाक छा फरमायो, वलोला यकून अन्नास उम्मतन वाहिदा, काइनात जे तख़्ते जे मथां मुंहिंजो रब पियो चवे, जेकॾहिं हिकिड़ी उम्मत जे थी वञण जो ख़तरो न हुजे हा, हिकिड़ो ई टोलो थी वञण जो ख़तरो न हुजे हा, त छा कयूं? लजालना लिमन यकफुर बिर्रहमाने लिबुयूतिहिम सुक़फन मिन फिज़्ज़तिन व मारिज अलैहा यज़हरून वले बुयूतिहिम अबवाबन व सुरुरन अलैहा यत्तक़िऊन। मुंहिंजो रब जो निज़ाम ॾिसो, अल्लाह फरमाए थो, हे दुनिया में पाण खे जेके गैर मुस्लिम, उन्हनि में कुझु गुरबत पई नज़र अचे या उन्हनि जी ख़ुशहाली एतिरी घणी न पई नज़र अचे, इहो बि पाण जे करे इहो क़ुर जवाबु ॾिनो आहे। मता मोमिननि जूं दिलियूं, मता नेक माण्हुनि जूं दिलियूं कसन अची वञनि, मता उन्हनि जूं दिलियूं टुटी न पवनि, दुनिया जूं मुहबतूं हुननि ना ॾिसनि, माल हुननि ना ॾिसनि, पोइ मता हे कुफ्र जे पासे न हलिया वञनि। तंहिंजे करे अल्लाह फरमाए थो, असां काफ़िरनि खे बि दुनिया पूरी कोन ॾिनी आहे, हालांकि उन्हनि जे लाइ आख़िरत में त कुझु बि कोन्हे, पर पोइ बि दुनिया अल्लाह फरमाए थो असां उनखे सारे ॾिनी आहे, बेहिसाब बेमिक़दार कोन्हे ॾिनी। जेकॾहिं असांखे इन ॻाल्हि जो अंदेशो न हुजे हा त दुनिया जा नेक माना अल्लाह जा, उहो होॾा हसरत भरे निगाहनि सां ॾिसंदा, मता उन पासे हलिया वञनि, काइनात पूरी उम्मत वाहिद थी वञे, सभु काफ़िर न थी वञनि। जेकॾहिं इहो न हुजे हा अंदेशो, त अल्लाह फरमाए थो, हिननि काफ़िरनि जे घरनि जूं छितियूं बि असां सोन चांदी जूं बनायूं हा, चाड़ियूं बि सोन चांदी जूं हुजनि हा, बेड ऐं तख़्ता बि सोन चांदी जा हुजनि हा, उन्हनि जा दरवाज़ा दरियूं बि सोन चांदी जा हुजनि हा। कुदरत जो निज़ाम ॾिसो, हिन दुनिया जी हैसियत छा आहे? लेकिन परवरदिगार आलम ही दुनिया बनाई उन इंसान जे लाइ आहे जंहिंजो तालुक़ दुनिया जे कुफ्र सां आहे। अर्ज़ु कंदो हलां, इंतिहाई इल्मी गुफ़्तगू जे हवाले सां तवजह जी ज़रूरत आहे। लेकिन साथियो, जॾहिं दुनिया जो मक़ाम मुंहिंजे परवरदिगार वटि इहो आहे, लेकिन पोइ बि मुंहिंजो रब जो फज़ल चइबो, मुंहिंजे रब जी महिरबानी चइबी, जो दुनिया अल्लाह नेक माण्हुनि खे बि ॾेई छॾी आहे, अल्लाह पंहिंजे नेक माण्हुनि खे बि ॾेई छॾी आहे, अल्लाह गुनाहगारनि खे ॾेई छॾी आहे। माना हीअ अल्लाह ताला जे कामयाबी जो मायार नाहे। जेकॾहिं हुजे हा, अल्लाह पंहिंजे नेक माण्हुनि खे ॾे हा, अल्लाह पंहिंजे गुनाहगारनि खे कोन ॾे हा। हदीस रसूल आहे, इन्नल्लाह योति दुनिया लिमन युहिब्बु वमन ला युहिब्बु। अल्लाह हीअ दुनिया उन्हनि खे ॾे थो जंहिंसां मुहबत करे थो, ऐं उन्हनि खे बि ॾे थो जंहिंसां ख़ुदा नथो मुहबत करे। वला योति दीन इला लिल्ला लिमन युहिब्बु। लेकिन दीन जी दौलत, दीनदारी अल्लाह उन्हनि खे अता करे थो जिन सां ख़ुदा खे सची मुहबत हूंदी आहे। मुंहिंजे रब जी मुहबत जिन खे हूंदी आहे, अल्लाह उनखे दीन ॾींदो आहे। ऐं दुनिया अल्लाह पंहिंजे नेक माण्हुनि खे बि ॾे थो
गुनाहगारनि खे ॾिए थो। इहा ई वजह आहे बादशाही अल्लाह फिरौन खे बता कई, बादशाही अल्लाह सुलेमान अलैहिस्सलाम वक़्त जे पैगंबर खे बता कई। दौलत जा ख़ज़ाना हज़रत उस्मान गनी खे बि ॾिना। अब्दुर्रहमान बिन औफ जेके रईस तुजार चयो वञे थो, यानी तिजारत जो बादशाह, रईस अॻवान, इहो सहाबी रसूल आहे, नबी अलैहिस्सलाम जो जेको सहाबी आहे। दौलत अल्लाह इन खे बता कई, दौलत अल्लाह कारून खे बता कई, कारून खे बता कई। जेकॾहिं हुसन चइजे अल्लाह यूसुफ अलैहिस्सलाम खे अता कयो, मुहम्मद रसूलुल्लाह खे अता कयो, उन जे मुक़ाबले में अल्लाह तबारक तआला अबू लहब खे हसीन बनायो हो, जंहिंजो नालो अॼु दुनिया खे यादि कोन्हे। अब्दुल उज़्ज़ा जंहिंजो नालो आहे, अबू लहब उनखे हुस्न हुजे करे चयो वेंदो हो। ॿिए तरफ़ कारो कोझो बिलाल आहे। मालूम थियो हे नेमतूं, दुनिया जूं सुख, दुनिया जूं सूहूं, दुनिया जी ताक़त, दुनिया जूं बादशाहियूं, दुनिया जा जेके बि तरक़ियूं आहिनि, इहे अल्लाह पंहिंजे नेक बाननि खे बि ॾिनियूं आहिनि, अल्लाह पंहिंजे गुनाहगारनि खे ॾिनियूं आहिनि। अल्लाह इहो ॿुधाइणु चाहे थो, पर रब जे कामयाबी जो मायार इहो न आहे। जेकॾहिं हुजे हा, अल्लाह पंहिंजे नेक बाननि खे ई अता करे। लेकिन मुंहिंजा रब साईं, तुंहिंजूं महिरबानियूं, मुंहिंजे रब साईं पंहिंजे बाननि जे लाइ केतिरी करम नवाज़ी कई आहे। मुंहिंजे रब साईं इनखे कामयाबी जो मायार कोन चयो, लेकिन एतिरो ज़रूरु मुंहिंजे रब साईं बि ताक़ीद कई आहे त काइनात जा इंसानो, भले दुनिया हासिलु कयो, भले दुनिया जूं मौजूं कयो, दुनिया जा माल ठाहियो, बिल्डिंगूं महिलातूं ठाहियो, बंगला ठाराहियो, स्टेटूं वठो, इन शइ खां इस्लाम मने तव्हांखे कोन कई आहे। इस्लाम तव्हांखे मने कोन कई आहे। ओ मने त परे जी ॻाल्हि, बल्कि क़ुर चवे थो इज़ा क़ुदियति सलात फंतशिरू फिल अर्ज़ वब्तगू मिन फ़ज़लिल्लाह। जुमे जी आज़ान अचे, मस्जिद में पहुची अचो, निमाज़ ख़तमु थिए, तव्हां मसरीन ते पखड़ी पओ, वञी रोज़ी तलाश करियो, वञी रोज़ी तलाश करियो, अल्लाह जो हुकुम आहे। ॿिए तरफ़ हदीस में चए थो, जॾहिं पाण मस्जिद में दाख़िल थींदा आहियूं, मस्जिद जे गेट ते दुआ लिखियलु आहे, अल्लाहुम्मा फ़्तही अबवाब रहमतिक, ऐं अल्लाह गुनाहगार आहियां, जेकॾहिं रहमत जा दरवाज़ा लाक हूंदा, इस्तिग़फ़ार मुमकिन कोन्हे। जॾहिं ॿाहिरि निकिरे थो, दुआ पढ़े थो, अल्लाहुम्मा इन्नी असअलुका मिन फ़ज़लिका, इहा दुआ कंहिं सेखारी? मुहम्मद रसूलुल्लाह सेखारी। उनखे कंहिं ॿुधाई? मुंहिंजे परवरदिगार ॿुधाई। इन दुआ जो तर्जुमो आहे, ऐं अल्लाह आऊं तोखां फ़ज़ल घुरां थो। फ़ज़ल जी माना रोज़ी, फ़ज़ल जी माना रोज़ी, माना हिनखे अल्लाह सेखारियो त तो रब जी बंदगी पूरी कई, हाणे वञ ज़मीन ते रोज़ी तलाश कर, ऐं मस्जिद मां निकिरंदे दुआ पढ़, अल्लाहुम्मा इन्नी असअलुका मिन फ़ज़लिका, ऐं अल्लाह तुंहिंजी ॿानप पूरी कयमि, हाणे पंहिंजे पेट जो मसइलो आहे, ऐं अल्लाह मुंहिंजो रोज़ी जो मसइलो आसान फरमा, तोखां रोज़ी जो सुवाल कयां थो, अल्लाहुम्मा इन्नी असअलुका मिन फ़ज़लिका, इहा दुआ पढ़े थो। नबी अलैहिस्सलाम जी हदीस आहे, वल्लज़ी नफ़्सी बियदिही, उन ज़ात जो कसम जंहिंजे हथ में मूं मुहम्मद जी जान आहे। नबी अलैहिस्सलाम था, ला याख़ुज़ अहदुकुम हबलहू, तव्हां मां को इंसान रस्सी खणे, रस्सी खण खां पोइ छा करे, फ़यहततिबा अला ज़हरिही, पोइ काठियुनि जी भरी वञी झंगल मां करे, पंहिंजे पुठनि ते खणी करे बाज़ार में अची विकिरो करे, ख़ैरु लहू, इहो उन जे लाइ बहितरु आहे, मिन ऐं याति रजुलन यसअलुहू आताहू औ मनाहू, इहो इन खां बहितरु आहे जो हू काठियूं नथो वठे, काठियूं नथो विकिणे, अचे थो शहर में माण्हुनि खां पिने थो, पोइ उनखे को ॾींदो, ख़बर को न ॾींदो। फरमी इन खां मुहम्मद रसूलुल्लाह फरमाइनि था, बहितरु आहे पाण पंहिंजे हथनि जी वञी कमाई करे। इस्लाम दुनिया जे गॾु करण जो दर्स ॾिनो आहे, पर दोस्तो सम्झण जी ॻाल्हि आहे, कामयाबी जो मायार कोन चयो आहे। क़ुर पाक खोलियो, हदीसनि जो ज़ख़ीरो खोलियो, किथे बि अल्लाह ताला कामयाबी जो मायार काइनात जी दौलत खे नाहे चयो। हा हासिल त भले करियो, कंहिंजा महताज न थियो, कंहिंजे साम्हूं हथ न नमायो, पैनू न बणिजो, जेको माण्हू जे साम्हूं झोलियूं न नवायो। गनी जेको इंसानु आहे, बेपरवाह ॿिए खां इंसानु आखे, अल्लाह खे उहो महबूब लॻे थो, अल्लाह खे उहो वणे थो। कामयाबी जो मायार मुंहिंजे रब कोन चयो आहे। हदीस जे अंदरि इहा ई वजह आहे, हदीस जा जेके बि किताब आहिनि उनमें तव्हांखे किताबुल बुयू मिलंदो। किताबुल बुयू जो मक़सदु वापार कीअं कजनि, कारोबार कीअं कजनि, मंडियूं कीअं हलाइजनि, जेको सामान वखर कीअं विकिणिजे, अहिड़े नमूने सां किताबु ज़राअत मिलंदो, माना पनी ॿारो कीअं कजे। जेकॾहिं इहे शयूं नाजाइज़ हुजनि हा त हरगिज़ इस्लाम इन्हनि जो ज़िक्र कोन करे हा, हदीसनि में जो तरीक़ो ज़िक्र कोन थी हा। माना इस्लाम असांखे हुकुम ॾिनो आहे त पंहिंजा कारोबार कयो, ज़राअतूं कयो, पंहिंजा जेको मंडी में वापार कयो। इस्लाम तव्हांखे इजाज़त ॾिनी आहे। ओ मुस्लमानो, रुगो तव्हांखे न
बल्कि वक़्त जे ज़ालिम जाबिर कारून खे बि ख़ुदा इजाज़त ॾेई छॾी। अल्लाह छा चयो? वला तंस नसीबक मिन दुनिया अहसिन कमा अहसन अल्लाहु इलैक वला तबगी फिल अर्दिल फसाद। ऐं कारून तोखे बि जेको ज़मीन में हिसो ख़ुदा ॾिनो आहे, नसीब जेको आहे उनखे विसार न। अल्लाह तोखे झलियो कोन्हे, ख़ज़ाननि जा अंबार हुआ, अल्लाह इजाज़त ॾेई छॾी कारून खे। लेकिन कारून ते पकड़ कहिड़ी वजह सां आई? इन शइ खे कामयाबी सम्झी वेही रहियो, बदबख़्त इन शइ खे कामयाबी सम्झी वेही रहियो, जंहिंजे करे नाद ऐं नखरनि में पढ़ियो, जंहिंजे करे हुन अल्लाह खे विसारियो। अल्लाह हुनखे छा चयो? वला तंस नसीबक मिन दुनिया, पंहिंजो हिसो दुनिया जो न विसार। अहसिन कमा अहसन अल्लाहु इलैक, तूं बि नेकी कर पंहिंजे रब सां, जीअं रब तोसां सुहिणो सलूक कयो आहे, जीअं रब तोखे दौलतूं ॾिनियूं आहिनि, ख़ज़ाननि जो मालिक बनायो आहे, ईअं रब सां सुहिणो सलूक कर। वला तबगिल फसाद फिल अर्द, ज़मीन में फसाद बर्पा न कर, यानी अल्लाह जे हक़नि खे अदा कर, ॿाननि जे हक़नि खे अदा कर, बाक़ी दौलत अञा बि वधीक हासिल कर, तोखे का मने कान्हे, का मने। असुल साथी जो अल्लाह ताला दौलत का मने कोन्हे। इहा ई वजह आहे जो सहाबा कराम इन ॻाल्हि खे बख़ूबी सम्झी विया। इहा ॻाल्हि असांखे सम्झ में अचे न अचे, सहाबा बख़ूबी सम्झी विया। दौलतूं गॾु कयूं, ख़ज़ाना गॾु कयूं, महिनतूं कयूं, लेकिन ख़ुदा जी ज़ात जो कसम, क़ुरान चयो थो रिजालुन ला तुलहिम तजारतुन वला बैउन ज़िक्रिल्लाह। सहाबा उहे जंहिंजी इबादत, जंहिंजो जेको कारोबार, जंहिंजा वापार अल्लाह जी बंदगी खां रुकावट बनाए कोन सघिया। हालांकि सहाबा में तव्हांखे वाढा मिलंदा, कपिड़े फ़रोश मिलंदा, ॿनी ॿारे जो कमु कंदड़ मिलंदा, सुनारा मिलंदा, खीर विकिणंदड़ मिलंदा, ॿनी ॿारे जा कमु कंदड़ कारोबारी मिलंदा, माल विकिणंदड़ वारा मिलंदा, माल चारींदड़ मिलंदा। हर उहो जाइज़ कारोबार जेको तूं ऐं कयूं था, बहानूं बनाए अल्लाह खे नथा यादि कयूं, इहे सभु कारोबार सहाबा कंदा हुआ। सहाबनि जे हथनि ते लिफ़ूं पातल हुयूं, लेकिन क़ुरान खां पुछंदे सहाबा अल्लाह जो रसूल मदीने में मौजूदु आहे, अबू बकर कपिड़े जो कारोबारी आहे, ॿाहिरि मुल्क वञे पियो, अल्लाह जो रसूल मदीने में वेठो। ईअं कोन त सदाई अल्लाह जे रसूल सां गॾु हुआ, न, कारोबार कंदा हुआ, किन जा वारा हूंदा हुआ। हज़रत उमर आहे, वारे ते हिकिड़ो ॾींहुं अल्लाह जो रसूल वटि अचे, ॿिए ॾींहुं पंहिंजे शराकतदार जेको कारोबार में आहे उनखे अल्लाह जो रसूल मोकिले, पाण पंहिंजे कारोबार ते वञे, ईअं सिस्टम कंदा हुआ। लिफ़ूं बि हुयूं हथनि ते, ॿनी ॿारे में बि हूंदा हुआ। लेकिन क़ुरान खां पुछंदे सहाबा केरु? क़ुरान चए थो तराहम रुकन सुजदा, ॾिसण वारा तोखे सहाबा या रुकू जी हालत में नज़र ईंदा या सजदे जी हालत नज़र ईंदा। लिफ़ुनि जो जॾहिं ज़िक्र आयो, उन्हनि जे हथनि ते लिफ़ूं बि आहियूं। तारीख़ जा वक़्त जो इख़्तिसार आहे, उन्हनि जे हथनि जे लिफ़ुनि जो तव्हांखे ज़िक्र हदीसनि में मिलंदो। लेकिन क़ुरान खां पुछूं था उन्हनि जूं लिफ़ूं कहिड़ियूं? क़ुरान चए थो सीमाहुम फी वजूहिहिम मिन असर सुजूद, फरमाई उन्हनि जे सजदे जे वजह सां उन्हनि जे पेशाननि ते लिफ़ूं पइजी वियूं, लिफ़ूं पइजी वियूं। अंदाज़ो कयो सहाबा उहे। अब्दुर्रहमान बिन औफ, साथियो अब्दुर्रहमान बिन औफ जो उलमा खां तफ़सीली वाक़ियो ॿुधिजो। अब्दुर्रहमान बिन औफ ख़ज़ाननि जो मालिक हुयो, ख़ज़ाननि जो। तो मूं वटि मिल्कियत छा आहे, छा आहे पाण में? ऐं चवां थो अब्दुर्रहमान बिन औफ जी दौलत खे अॼोके दौर जे करंसी सां भेटिजे। अॼोके दौर जो अरबपति इंसान, अरबपति इंसान जंहिंजी अदीब तारीख़। मके खां हिजरत करियो त तन तनहा अकेलो, तन तनहा अकेलो आहे। मके में कारोबार करे थो, जाइज़ कारोबार करे थो। अल्लाह दौलत एतिरी वधाई, इस्लाम लाइ क़ुर्बानियूं ॾिनियूं, अल्लाह राज़ी थियो। नतीजो इहो निकितो जो परवरदिगार आलम खे दुनिया बि ॾेई छॾी, पर मक़सदु त दुनिया खे कामयाबी जो मायार उन्हनि बि न सम्झो। अब्दुर्रहमान बिन औफ एतिरी दौलत आहे, एतिरी दौलत आहे जो तारीख़ लिखे थी। जॾहिं वफ़ात पातई तॾहिं संसि स्टेटूं विरायूं वियूं, माल विरहाया विया। संदसि घरवारियूं जेके आहिनि सो 4 हुयूं, ऐं चइनि घरवारियुनि खे विरासत जो हिकिड़ो उसूल आहे, औलाद मौजूदु आहे मुड़ुस जी मिल्कियत मां घरवारियुनि खे 8 हिसो मिलंदो। उन 8 हिसे में 4 ई औरतूं भाङे भाईवार थींदियूं, माना 8 हिसे जो 4थो हिसो हिकिड़ी माईअ खयो हो। ऐं उन जे बारे में अचे थो उन माईअ पंहिंजो पूरो हिसो कोन खयो, चई त मूंखे थोरो ई काफ़ी आहे, मूं वटि अॻे बि जाम आहे। उनखे थोरो हिसो, 4थो हिसो बि पूरो न, थोरो केतिरो ॾिनो वियो? 83,000 दीनार, 83,000 दीनार। अंदाज़ो लॻायो 4 औरतुनि जो हिसो छा हूंदो। बक़ाया वारसनि खे छा मिलियो हूंदो। वफ़ात वक़्तु संदसि सोन जूं सुरूं टोड़ियूं वयूं, सोनारा घुराया विया, सोन जूं सुरूं टोड़ियूं हुयूं त वारसनि में तक़सीम थियनि। हे ॾंद कथाऊं न आहिनि, हे वात जा ठका न आहिनि, हे हक़ीक़तूं आहिनि जेके हदीस तारीख़ जी किताबनि में वाक़ई मौजूदु।
सोन जे सिरनि खे टोड़ियो वञे थो, टुकड़ा टुकड़ा कया विया, सोनारनि जा हथ ज़ख़्मी थी पिया, सोनारनि जा हथ ज़ख़्मी थी पिया। एतिरी मिल्कियतनि जो मालिक वो सागी अब्दुर्रहमान रज़ी अल्लाहु अन्हु हिकु दफ़ा पंहिंजे घर में इफ़्तारी जे टाइम ते रोज़ाए थो आहे। इफ़्तारी जे हवाले सां दावत मिली, पंहिंजे घर में दस्तरखान ते आयो, तरह तरह जा तॾहिं ताम ॾिठईं, तॾहिं चई त हाय मुंहिंजो हमज़ो रज़ी अल्लाहु अन्हु, हाय मुंहिंजो मुसअब बिन उमैर, इन ॿिन्ही सहाबनि जो नालो वठी करे चवे थो मूंखां त नेक हुआ, चवे थो मूंखां त नेक हुआ। हमज़ो केरु? मुहम्मद रसूलुल्लाह जो चाचो। मुसअब बिन उमैर केरु? जंहिं इस्लाम खां अॻु में इंतिहाई नाज़ो नेमत में पलजण वारो, इस्लाम खां पोइ गुरबत जी अहिड़ी हालत हुई जो मुसअब बिन उमैर खे आख़िर में कफ़न मिली कोन सघी। पेरनि तां छिकीनि त मथो उघाड़ियो थो वञे, मथे तां छिकीनि त पेरो उघाड़ा थो वञनि। ऐं हज़रत हमज़े जो बि कफ़न इन रीत हो। हज़रत अब्दुर्रहमान चओ थो हाय मुंहिंजो साथी हमज़ो, मुंहिंजो साथी मुसअब बिन उमैर हो मूंखां त नेक हुआ, पर हुननि जे दौलत जो मयार छा हो? कफ़न में ज़िंदगी मौत जे वक़्तु एतिरी मिल्कियत न हुई जो कफ़न पूरो मिली सघे। अधु कफ़न ऐं अधु जिस्म ते पेरनि तां गाह लॻाए करे उन्हनि खे दफ़न कयो वियो। ऐं अॼु हेॾियूं दौलतूं असां ते जी वरियूं आहिनि। अब्दुर्रहमान पियो चवे, पंहिंजी मिल्कियत खे पियो चवे, वरी छा थो चवे? चवे थो लॻे थो त दुनिया अलाह जा दरवाज़ा अलाह असां ते खोले छॾिया आहिनि, दुनिया जा दरवाज़ा असां ते अलाह खोले छॾिया आहिनि। खसीना अन तकून हसनातुना कदु जलत ना, डपु आहे मतां असांखे हे दुनिया जूं नेमतूं अलाह अॻु में ॾेई छॾियूं आहिनि, आख़िरत में शायदि असां लाइ कुझु न हुजे। इहो चई करे अखियुनि मां ज़ारो कतार पाणी वाहे थो ऐं रोई करे पाणी खणे थो, खजी जो दाणो मुंहं में विझी करे दस्तरखान तां रवानो थी वञे। हे वाज़ी इंसान जंहिं दुनिया जे दौलतनि खे इहो सम्झो। क़ुरान पाक में हिकिड़ी आयत आहे, अज़हबतुम तय्यबातिकुम फी हयातिकुम दुनिया वस्तमतातुम बिहा, इहा काफ़रनि जे लाइ। काफ़रनि खे क़यामत जो ख़ुदा चवंदो त तव्हां दुनिया में नेमतूं पाए आया, अल्लाह तव्हांखे दुनिया में सुख ॾेई छॾिया। अल यौम तुजज़ौन अज़ाबल हुन, अॼु ॾींहुं तव्हांखे रुसवाई वारो अज़ाब चखणो आहे। इहो काफ़रनि जे लाइ आयत। लेकिन इहा आयत सहाबा ॻंढ में ॿधियो फिरिया पियो, जॾहिं बि का नेमत मिलंदी हुई, जॾहिं को सुठो खाधो दुनिया जो मिलंदो हो, तॾहिं इहा आयत अॻियां रखंदा हुआ त मतां असां क़यामत चोरी असां ते हीअ आयत न फिट थिए त आए इंसानो तव्हां दुनिया में सुख हासिल करे आया। उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाए थो, हिकु दफ़ा अल्लाह जे रसूल जे घर वियसि, गुरबत जो हालत ॾिठुमि, अल्लाह जे रसूल जे घर में का शइ न हुजे, मुंहिंजे अखियुनि मां पाणी वही आयो। अल्लाह जे रसूल ॿिन्ही जहान जो सरदार, हीअ हालत आहे घर जी। मूं चई ॾिनो, ऐं अल्लाह जे रसूल तव्हां ख़ुदा खां अॼु दुआ घुरो बसि, ऐं इहो वसे अला उम्मते का, तुंहिंजे उम्मत ते ख़ुदा वुसअत करे। फ़ाइनल फारिस वर रूम कद वुसिअ लहुम वऊत दुनिया वहुम ला याबुदून अल्लाह। ऐं अल्लाह जे रसूल फारिस वारा, रूम वारा, ईरान ऐं रूम वारा बादशाह ख़ुदा जी बंदगी बि कोन था कनि, लेकिन दुनिया त उन्हनि ते केतिरी वरी आहे। ऐं अल्लाह जे रसूल तव्हां छो नथा दुआ घुरो? अल्लाह तव्हांजी उम्मत लाइ सौंजाई करे, आसानी करे। नबी अलैहिस्सलाम छा चवनि? यबनल ख़त्ताब उलाइक क़ौमुन कद उज्जलत तय्यबातुहुम फी हयाति दुनिया। ऐं ख़त्ताब जा पुट, तूं छा थो चवीं? जंहिं क़ौम जो तूं मुंहिंजे साम्हूं ज़िक्र करी थो, यादि रख उन्हनि क़ौमनि खे अल्लाह ताला दुनिया में उन्हनि खे नसीब ॾेई छॾिया, उन्हनि जे आख़िरत में कुझु बि कोन्हे, आख़िरत में कुझु। मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हुनैन जे मैदान आहे, अल्लाह जो रसूल गनीमत जो माल तक़सीम पिया कनि। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम उन्हनि खे ॾिनो जेके ताज़ा इस्लाम में आया, तालीफ़ क़ल्ब ख़ातिर, छो त पैगंबर इहो फ़ैसिलो अल्लाह जी मर्ज़ी खां सवाइ कोन कंदा। अंसार नौजवाननि खे नबी अलैहिस्सलाम अंसार खे कोन ॾिनो। अंसार साहबनि जो टोलो तव्हांखे मालूम हूंदो। एतिरे में अंसार जा नौजवान कुझु जिन खे थोरी दिलि में थी त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन मैदान में असांखे मदद जे टाइम छो विसारियो, हालांकि असांजी तलवारनि ते कुफर जो अञा खून लॻो पियो। इहा ॻाल्हि अल्लाह जे रसूल ते पए थी। मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा कयो? अल्लाह जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़े खीमे में सभिनी अंसारनि खे घुराई, वरी नबी अलैहिस्सलाम खे तकरीर कई, नसीहतूं कयूं, उन खां ॻाल्हियूं ॿुधियूं, नबी अलैहिस्सलाम खे ॿुधायूं। साहबनि चयो त अल्लाह जे रसूल असांजा अलॻि नौजवान हुआ जिन खां इहा ॻाल्हि निकिती, असांजे कंहिं बुज़ुर्ग कोन चयो, कंहिं वॾे कोन चयो, इहो नौजवान खां ॻाल्हि निकिती वई। अल्लाह जे रसूल नबी अलैहिस्सलातु वस्सलाम अहिड़ियूं ॻाल्हियूं उन्हनि खे ॿुधायूं, साहबा जे अखियुनि मां पाणी वही आहे। नबी अलैहिस्सलाम चयो, साहबा अतरज़ौना ऐं यरजिऊन नास बिशात वल बईर वयतज़हबून बिरसूल वतरजिऊन बिरसूलिल्लाह।
छा तव्हां इन ॻाल्हि खे पसंदि कोन था करियो? माण्हू पंहिंजे घरनि मां ॿकरियूं उठ काहे वञनि ऐं तव्हां सां न ॿकरियूं हुजनि न उठ हुजनि, बल्कि तव्हां सां गॾु मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुजे। ऐं सहाबा तव्हांखे इहा ॻाल्हि पसंदि आहे। सहाबा जे अखियुनि मां ज़ारो किताब लुड़के ॾाढियूं ॾेई रुअनि था, चवनि था ऐं मोहम्मद रसूलुल्लाह रज़ीना क़िस्मतन व हज़्रन, हिन क़िस्मत ऐं नसीब ते असीं राज़ी आहियूं, असीं राज़ी आहियूं। नबी अलैहि फरमायो अंसारो, तव्हां सम्झो छा था? अल अंसारो शिआरुन वन नासु दिसारुन। हे अंसार जेके आहिनि सो मुंहिंजे अंदर जो लिबास वारो कपिड़ो आहिनि, अस्तर वारो कपिड़ो जंहिंखे चइजे, जेको जिस्म सां मिलंदड़ कपिड़ो हुजे, जेको ज़रूरी आहे जिस्म लाइ। वन नासु दिसारुन, ऐं अंसारो ॿिया जेके माण्हू आहिनि सो मुंहिंजे लाइ मथे कपिड़े जे मिसलनि, आहे न आहे त कोई हर्ज कोन्हे। अंसारो तव्हांजो मक़ाम वटि इहो आहे, माना तव्हां मूंखे महबूब आहियो। यादि रखो, तव्हांखे अलाह जो रसूल तव्हां सां गॾु हुजे, तव्हां वटि दुनिया न हुजे, हिन जी परवाह न कयो। अलाह जो रसूल मायार ॿुधाए छॾियो, मायार ॿुधाए छॾियो त दुनिया जी दौलत, दुनिया जी शोहरत, दुनिया जा मक़ाम हासिल भले करियो, महताज कंहिंजा न थियो, भले दौलतूं हासिल कयो, कारून जे खज़ाने जेतिरो भले गॾु करे छॾियो, पर कारून वारी तबियत न अपनाइजो। अब्दुर्रहमान बिन औफ वारो खज़ानो हासिल कयो, बादशाहियूं हासिल कयो, उरूज हासिल कयो, पर इनखे कॾहिं बि इहो घमंड में न रहिजा त ख़ुदा सां ते राज़ी आहे, तंहिंजे करे ख़ुदा सां ते वरियो आहे। यादि रखो, दुनिया जे सुखनि जो तालुक़ ख़ुदा जी मशीयत सां आहे, अलाह जी मशीयत सां आहे। यादि रखो दोस्तो, ऐं इहो मायार दीनदारी जो, नेकी जो, परहेज़गारी जो, ख़ुदा जी ज़ात जो कसम जंहिं इंसान में अची वञे, पोइ दौलत हुजे न हुजे, मुंहिंजो रब इनखे नथो ॾिसे। हदीस में चए थो, इन अल्लाह ला यंज़ुरु इला अजसादिकुम, अल्लाह तव्हांजे जिस्मनि लाइ नथो ॾिसे, वला इला सुवरिकुम अमालिकुम, न को तव्हांजे माल ऐं सूरतनि लाइ निहारे थो, बल्कि अल्लाह तबारक तआला तव्हांजे अमल खे ॾिसे थो, तव्हांजे दिलि खे ॾिसे। इहो मायार ॿकरी जे धनार में आहे। ॿकरी जे धनार जी छा हैसियत आहे? सभिनी जानवरनि जा धनार तव्हांखे तबियत में सेट नज़र ईंदा, कपिड़नि में सेट ईंदा। ॿकरी जा धनार जेके आहिनि, जेतिरा इन वलर में नंग, एतिरा उन ॿकरियुनि जा रुख हूंदा आहिनि। इहो धनार ख़स्ता हाल हूंदो आहे, पेरनि में जुती कोन्हे, कपिड़ा टुटल पातल, मथे में लट हूंदी आहे, लेकिन ख़ुदा वटि मक़ाम छा आहे? हदीस में अचे थो, जॾहिं इन मयार ते लहे थो न, दीनदारी वारे ते, जबल जे चोटी ते आज़ान ॾिए थो, तकबीर चवे थो, निमाज़ क़ाइमु करे थो, अल्लाह मलाइकनि खे घुराए के चवे थो, उनज़ुरु इला अब्दी, ओ मलाइको मुंहिंजे बाने न निहारियो, हीउ मूंखां ॾिजे थो, हिन मुंहिंजे करे आज़ान चई आहे, ऐं मलाइको तव्हां गवाह रहिजा, हिन कद गफ़रतु ले अब्दी व अदख़लतुहुल जन्नह, मूं पंहिंजे बाने खे माफ़ करे छॾियो, हिनखे जन्नत में दाख़िल करे छॾियो। ॿकरियुनि जो धनार मुंहिंजो रब जी अदालत ॾिसो। उन जे मुक़ाबले में वक़्त जो नबी आहे यूनुस अलैहिस्सलाम, ग़लती कई, अल्लाह ताला उनखे मच्छी जे पेट में गिरफ़्तार करे छॾियो। अल्लाह फरमाए फलौला अन्नहु कान मिनल मुसब्बिहीन ललबिस फी बतनी इला यौम युबासून, जेकॾहिं यूनुस अलैहिस्सलाम मच्छी जे पेट में मूंखे पुकारे न हा, अल्लाह जी हिन गिरफ़्त में क़यामत जे ॾींहं ते रहे हा। अल्लाह जी अदालत ॾिसो, मता को अहसास कमतरी जो शिकार थिए त हो वक़्त जा नबी हुआ, असीं गुनाहगार आहियूं, असांजी ख़ुदा थोरी ॿुधंदो, अल्लाह जी ज़ात वटि अदालत आहे। ग़लती आदम अलैहिस्सलाम खे अल्लाह जन्नत मां कढी छॾियो, जन्नत मां कढी छॾियो। नेकी ॿकरियुनि जो धनार करे थो, अल्लाह मलाइकनि में वेही करे फ़ख़ुर करे थो, अंदुरु इला अब्दी। नबी अलैहिस्सलाम जो सहाबी हज़रत ज़ाहिर रज़ी अल्लाहु अन्हु, ही नबी साईं दोस्त हो, ॿाराड़ी जो हो, ॿाराड़ी जूं शयूं खणी नबी साईं खे हदियो ॾींदो हो, शहर जा हदिया अल्लाह जो रसूल हिनखे ॾींदो। हदीस ज़ाहिर कारे रंग जो, कोझो रंग जो। हिकिड़े ॾींहुं मदीने जी बाज़ार में, मार्केट में, मंडीअ में सामान पियो विकिणे, ॿाराड़ी जो खणी आंदल। हज़रत ज़ाहिर खे नबी साईं प्यार मोहब्बत मां पोयां खां नबी अलैहिस्सलाम खे पकड़े वरितो, खिल भोग में, तॾहिं चवे थो अरसलनी मन हादा, ए केरु ईअं शख़्स मुंहिंजी जान छॾ, मूंखे कारोबार करणु ॾे। बाद में पतो पियो त मोहम्मद रसूलुल्लाह, जीअं हिनखे पतो पियो त अल्लाह जो रसूल आहे, पोइ त एज़ाज़ सम्झई त मुंहिंजा पुठा मोहम्मद जे छाती सां मिलियल हुजनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इहो मुंहिंजे लाइ एज़ाज़ आहे। उन वक़्तु नबी अलैहिस्सलाम मैं यश्तरी हाज़ल अब्द, ओ मदीने वारो ही मूंखां ग़ुलाम केरु वठंदो? तॾहिं ज़ाहिर चवे थो अल्लाह जे रसूल एज़न तजिदुनी कासिदा, अल्लाह जो रसूल मूंखे विकिणी छा कंदे, मुंहिंजी छा क़ीमत तव्हांखे मिलंदी? नबी अलैहिस्सलाम फरमाया ओ ज़ाहिर, तूं पंहिंजो पाण खे अहसास कमतरी जो शिकार बनाई थो, लेकिन मोहम्मद रसूलुल्लाह कसम खणी ॻाल्हि करे थो, वल्लाहि लस्त बिकासिदिन वल्लाहि इंदल्लाहि लग़ाल, ऐं ज़ाहिर तूं बेक़ीमतो नाहीं, बल्कि ख़ुदा जी निगाहनि में तूं वॾो क़ीमती इंसान आहीं। ख़ुदा जी निगाह, दुनिया सुञाणी न सुञाणी,
दुनिया में रंग पसंद अचे न अचे, रब जी ज़ात वटि महबूब रंग आहे, परवाह कोन्हे। बिलाल कारो कोझो आहे न, पर कदमनि जो आवाज़ मोहम्मद रसूलुल्लाह जन्नत में ॿुधो। अबू लहब हसीन तरीन आहे, पर क़ुर चयो तब्बत यदा अबी लहब व तब, अबू लहब जहन्नम में, संस घरवारी जहन्नम। अंदाज़ो लगायो, असल तकवा आहे, नेकी आहे, दीनदारी आहे। हज़रत अब्दुल्लाह बिन मसूद रज़ी अल्लाह ताला अन्हु सहाबी, हिन जूं सरिड़ियूं टंगूं काठियुनि जहिड़ियूं सरिड़ियूं टंगूं, इंतिहाई कमज़ोर ग़रीब साहबी वीचारो। हिकु दफ़ा नबी अलैहिस्सलाम वारा सफ़र में विया पिए, तेसि ताईं ॼार जो वणो उन ते चढ़ियो ॾंदड़ पटण लाइ। जीअं अब्दुल्लाह बिन मसूद मथे चढ़ियो त हवा लॻी, टंगनि तां कपिड़ो हटी वियो, सरिड़ियूं टंगूं अब्दुल्लाह बिन मसूद जूं ज़ाहिर ठहियूं। साहबा खिलण लॻा, फरमाई मिम्मा तदहकून, कहिड़ी ॻाल्हि खां तव्हां खिलो था? साहबा चवनि था मिन दिक़त साक़े, सन्हे टंगियुनि जे करे। तॾहिं मोहम्मद रसूलुल्लाह छा फरमायो, वल्लज़ी नफ़्सी बियदिही, उन ज़ात जो कसम जंहिंजे हथ में मोहम्मद जी जान आहे। ओ साहबा, जिन टंगियुनि तां तव्हां खिलो था, ऐं मोहम्मद रसूलुल्लाह कसम खणी ॻाल्हि करियां थो, क़यामत जो ॾींहुं ए टंगूं, ए मुंहिंजे अब्दुल्लाह बिन मसूद जूं टंगूं जॾहिं मीज़ान में रखियूं वेंदियूं त जबल ओहद खां वधीक ॻरियूं साबित थींदियूं। साथियो, ई वज़न छा जो आहे? हीअ अब्दुल्लाह बिन मसूद जे रत जो आहे, उनजे हॾनि ऐं गोश्त खल जो आहे, उनजे तक़वा जो, परहेज़गारी जो, नेकी जो आहे, जंहिंखे मोहम्मद रसूलुल्लाह हिन उम्मत जो वॾो आलिम क़रार ॾिनो, जंहिंजे किरत खे नबी अलैहिस्सलाम दुनिया जे लाइ मॉडल क़रार ॾिनो, आइडियल क़रार ॾिनो। अब्दुल्लाह बिन मसूद जी वॾी तारीख़ खे छा पढ़िजे, वक़्त जो इख़्तिसार आहे। हे दुनिया जूं शोहरतूं छा आहिनि? हिकु हदीस में चयो, क़यामत जो हिकिड़ो माण्हू ईंदो जेको तमामु वॾे मर्तबे वारो हूंदो, दुनिया में वॾी शोहरत, हक़ लकंदो शहर बंदि थी वेंदो, वॾी शोहरत, वॾो मक़ाम हूंदो, वसमीनो थुल्हो हूंदो, मवाड़ हूंदो, तमामु घणो मवाड़ हूंदो, पर मीज़ान में जॾहिं तोड़बो, मा यज़नु इंदल्लाहि जनाह बऊज़ति, नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था जॾहिं मीज़ान में उनखे तोड़बो त उनजो वज़न मच्छर जे पर बराबरि कोन थींदो, मच्छर जे पर बराबरि कोन। ई वज़न किॾां वियो? वज़न किॾां वियो? उनजे शोहरत जो वज़न किॾां वियो? उनजे जिस्म जे रत जो वज़न वियो किॾां? ई वज़न ज़ाय थी वियो। ही मीज़ान, क़यामत वारो मीज़ान, अदद खे, शइ खे रुॻो तोड़े नथो, बल्कि शइ जे खरे खोटे हुजण खे बि तोड़े थो। इहा ई वजह आहे क़यामत जो को इंसानु, मशहूरु हदीस तौहीद वारी हदीस तव्हां ॿुधी हूंदी, जंहिं 99 दफ़्तर गुनाहनि जा हद निगाह जुगाह, ॿिए पर्ची रखी वेंदी जिते ला इलाहा इल्लल्लाह लिखी ॻरी थी वेंदी, 99 दफ़्तर हल्का थी वेंदा। ऐं उनजे मुक़ाबले में अचो नेकिन जी ॻाल्हि कयां, फरमे मुंहिंजी उम्मत जा माण्हू क़यामत ॾींदा जिन जा अमल जबलनि जे बुलंदियुनि जे बराबरि हूंदा, पर अल्लाह ताला वटि अमल का हैसियत कोन रखंदा, ए जहन्नम में दाख़िल थींदा। उन जा अमल अटे फुलिहार वांगुरु उॾामी वेंदा, दज़ वांगुरु उॾामी वेंदा। केॾां वियो वज़न? वज़न त नेकी जो, वज़न तक़वा जो आहे, दीनदारी जो आहे, अल्लाह सां ताल्लुक़ जो आहे। दुनिया तोखे मिले न मिले, शादी नसीब में हुजे न हुजे, नौकिरी नसीब में हुजे न हुजे, हे दुनिया जा एज़ाज़ात मिलनि न मिलनि, ख़ुशि नसीब आहिनि उहे इंसान जंहिंजो रब सां ताल्लुक़ आहे, रब सां ताल्लुक़। नबी अलैहिस्सलाम जिन फरमाइनि था, बनी इसराइल में हिकिड़ी माई हुई जंहिं पंहिंजे मासूम बचे खे थञ पीआरे रही। एतिरे में जेके मासूम दुनिया में ॻाल्हाइणा, उन्हनि मज़ा हिकिड़ो मासूम ही बि आहे। हालांकि तो मूंखे बि ख़ुदा थो ॻाल्हाए, अल्लाह ज़बान खे लाक करे छॾे, छा था कनि, पर मासूम ॻाल्हाइण त वॾो हिकिड़ो मौजज़ो आहे अल्लाह जे तरफ़ां। उन्हनि मासूमनि में बनी इसराइल जो हिकिड़ो ॿारु ॻाल्हाइणो, मां थञ पई ॾे, ॿारु हिकिड़ो माण्हू हिकिड़ो घोड़े सवार थी गुज़रो, वॾो हिकिड़ो बादशाह, ठठ वारो, शो वारो। मां हुई न, मां जी दिलि जी हसरत हूंदी आहे त मां त सदाईं चाहींदी त बचे जी तरक़ी सोचियां। मां चवे थी अल्लाह मजानी मिसला, ओ मुंहिंजा रब मुंहिंजे बचे खे हिन जहिड़ो कजि, हिन जहिड़ो बनाए। बचो थञ मां मुंहुं कढे थो, चवे थो अल्लाह ला तजली मिसला, ऐं अल्लाह मूंखे हिन जहिड़ो न कजि। वरी थञ पीअणु शुरू कयो। एतिरे में हिकिड़ी माई उतां अची गुज़री, जंहिंखे कुटे मारे रहिया हुआ, लठूं हणी रहिया हुआ, चई रहिया हुआ तूं ज़ानिया आहीं, चोर आहीं, खाइन आहीं। मां चयो त मुंहिंजा रब इन जहिड़ो मुंहिंजे बचे खे न बनाइजे। बचो चवे थो अल्लाह ताला मूंखे इन जहिड़ो कजि। मां हैरान थी वई। मां पुछियो बचे खां, अले मां, ऐं मुंहिंजा बचा इहो छो? बचो हुन मासूमत में थञ पिया ज़िंदगी में ॻाल्हाए थो, जेके रब ॻाल्हायो, रब ॻाल्हाराए काइनात वारनि खे पंहिंजो मायार ॿुधाए छॾियो, मायार ॿुधाए छॾियो। मासूम छा चयो? अमर राकिब फौल काफ़िर, ओ मां जेको घोड़े सवार हो सो काफ़िर हो, काफ़िर जंहिं ते तो हसरत भरी निगाह सां तोखे ॾिठो पियो।
पर जेका माई कुटिजी रही हुई, चोर ऐं ज़ानिया चई पे वेही, उहा माई नेक हुई, सालिहा। हर लठ ते, हर जुठ ते, हर लानत ते हुन माई छा पे चयो त हस्बी अल्लाह, मूं लाइ अल्लाह काफ़ी आहे जेकॾहिं मूं चोरी कई हूंदी, मूं लाइ अल्लाह काफ़ी आहे जेकॾहिं मूं ज़िना कयो। ऐं अहिड़ो वाक़ियो मोहम्मद रसूलुल्लाह जे दौर में पेश आई। फ़र्क़ु एतिरो त ज़बान मोहम्मद रसूलुल्लाह जी हुई। हिकिड़ो माण्हू अची गुज़रियो, वॾे दर्जे वारो इंसान, नबी फरमाए त हिन माण्हू जे बारे में तव्हां छा था चओ? साहबनि चयो त अल्लाह जे रसूल, हीउ माण्हू वॾी लेवल जो माण्हू आहे। इन ख़तबा यून का वेंदे वेंदे कंहिं बि इलाइक़े में रुगो चए मूंखे परिणायो त माण्हू संग ॾींदे फ़ख़ुरु महसूसु कंदा। वाइन शफ़ा इहो शफ़ा, जेकॾहिं सिफ़ारिश करे त हिनजी क़बूल पवंदी। वाइन काल युस्तमा, ॻाल्हि करे त हिनजी हर को तवजह ॾेई ॿुधंदो। नबी से ख़ामोश रहियो, माण्हू गुज़री वियो। एतिरे में ॿियो फ़ुक़रा अल मुस्लिमीन, मुस्लमाननि जो नेक माण्हू हो पर फ़क़ीर सोची गुज़रियो। साहबा फरमाइनि था, नबी साईं चयो त साहबा खे हिन माण्हू जे बारे में तव्हां छा था चओ? साहबनि चयो अल्लाह जे रसूल, हीउ माण्हू हिन जी का सुञाणप कोन्हे। हीउ माण्हू इन ॻाल्हि जे लाइक़ु आहे, जेकॾहिं संग जो पैगाम ॾिए त हिनखे को रिश्तो कोन ॾींदो, सिफ़ारिश करे हिनजी को क़बूल कोन कंदो, मजलिस में वेही ॻाल्हि करे त हिनजी ॻाल्हि केरु ध्यानु कोन ॾींदो। नबी साईं फरमाइनि था, साहबा तव्हां पहिरीं बारे में चयो, हिन जे बारे में चयो, हाणे मूं मुहम्मद खां फ़ैसिलो ॿुधो। हू पहिरियों माण्हू जंहिंजे बारे में तव्हां हेॾी हाक ॿुधाई, उहो माण्हू जेकॾहिं हिकिड़ो न बल्कि उन सां पूरी धरती भरिजी वञे, उन जे मुक़ाबले में हीउ हिकिड़ो ख़ुदा वटि वज़नी आहे, हीउ हिकिड़ो ख़ुदा वटि वज़नी आहे। मोहतरम साथियो, असुल मायार ई आहे, असुल मायार ई आहे। इहा ई वजह आहे जो मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे ख़ानदान खे इहा इन मायार जो दर्स ॾिनो। नबी से पंहिंजे पूरे ख़ानदान खे घुरायो, एसि ताईं जो अम्मा फ़ातिमा खे घुरायो, पंहिंजे ख़ानदान खे घुरायो। जंहिंखे मुश्किल कशा जा नारा हणण वारा ऐं मुस्लमान चवण वारा, उन ख़ानदान सैयद जे खे घुरायो, जंहिं सैयद जो नालो पेश करे अॼु तो मुंहिंजे इज़त जान ऐं माल खे लुटियो वञे थो, उन सैयद ख़ानदान खे मोहम्मद रसूलुल्लाह घुराए नाला वठी करे चयो त ए मलू अमल वञी करियो, अमल करियो। अनक़िदू अनफुसकुम, पंहिंजो पाण खे जहन्नम जी बाहि खां बचाइजा। फ़इन्नी ला अमिलकु लकुम ज़र्रन वला नफ़ा, ओ मुंहिंजे ख़ानदान जा फ़र्दो, ओ फ़ातिमा यादि रखी छॾियो, आऊं तव्हांजे नफ़े नुक़सान जो मालिक न आहियां। क़यामत में तव्हांखे पंहिंजा अमल छॾाईंदा, अमल छॾाईंदा। इन अल्लाह युहिब्बुल अब्दु तक़ियुल गनी, अल्लाह खे उहो बानू महबूब आहे जेको मुतक़ी आहे, जेको तक़वा वारो आहे, जेको गुमनाम आहे। हे दुनिया जूं शोहरतूं छा आहिनि? दुनिया जूं शोहरतूं छा आहिनि? तव्हां फ़िरौन जो नालो क़ुर में बार बार ॿुधो, मुक़ाबले में मूसा जो नालो क़ुर में बार बार ॿुधो। तव्हांखे नई ॻाल्हि ॿुधाईंदो हलां त क़ुर में जेतिरो मूसा अलैहिस्सलाम जो ज़िक्र एतिरो कंहिं पैगंबर जो ज़िक्र कोन्हे। ऐं पंहिंजे तक़रीर में इहा ॻाल्हि कंदो, या उहो यहूदियो ज़ालिमो, तव्हांजे किताब तौरेत में हिकिड़ो असांजे पैगंबर जो हिकु दफ़ा बि ज़िक्र तव्हांखां बर्दाश्त नथो थिए, ऐं असांजे क़ुर में तव्हांजे पैगंबर मूसा अलैहिस्सलाम जो असीं चवंदा तव्हांजो छा आहे, असांजो आहे, उनजो ज़िक्र एतिरो जेतिरो मोहम्मद रसूलुल्लाह जो ज़िक्र कोन्हे। लेकिन इहे ज़िक्र त तव्हां बार बार पढ़िया, पर तव्हां कंहिं ॿारहीं जो ज़िक्र पढ़ियो जंहिंजे बारे में जेका गुमनाम आहे, जेके दुनिया सुञाणे कोन थी। नबी साईं था महराज वारी राति वञा थो, मूंखे हिकिड़ी ख़ुशबू नज़र आई, सूंघण में आई। मूं जिब्रील खां पुछियो त हीअ ख़ुशबू छा जी आहे? चई हीअ फ़िरौन जे बानीअ जी ख़ुशबू आहे, उनजे औलाद जी ख़ुशबू आहे। मूं चई इहा ख़ुशबू कीअं? जिब्रील वाक़ियो सॼो ॿुधायो त फ़िरौन जी बानी जेका फ़िरौन जी धीअ खे कंगी ॾींदी हुई, उनजी देखभाल कंदी हुई, हिकिड़ो ॾींहुं कंगी ॾींदे फणी किरी पई, चई बिस्मिल्लाह। तॾहिं उन धीअ फ़िरौन जी चयो त बिस्मिल्लाह मां मुराद बाबा, चई पिणही न, बल्कि इन मां मुराद रबी व रब अबीक अल्लाह, इन मां मुराद मुंहिंजो रब ऐं तुंहिंजे पीउ जो रब अल्लाह आहे। चई माना तूं मूसा जे रब ते ईमान आणे चुकी? चई हा। नतीजो छा निकितो? ॻाल्हि फ़िरौन वटि पए थी। फ़िरौन देग घुराई, उनजे बचनि खे उन देग में जलायो। वॾो तारीख़ जो वाक़ियो आहे। एतिरे क़दुरु जो थञ पियाक बचो बि उनजो उन देग में जलायो, सभु टहिकी विया। उहो सभु कुझु रब जे नाले बर्दाश्त कई। नबी फरमाया उनजे महल जी ख़ुशबू मूं जन्नत में पाण सूंघी। दुनिया नथी सुञाणे मक़ाम छा आहे मुंहिंजे परवरदिगार वटि, मक़ाम छा आहे, मक़ाम छा आहे? नबी साईं था उहो सहाबा, यमन खां हिकिड़ो माण्हू ईंदो जंहिंजो नालो उवैस बिन आमिर करनी हूंदो। सहाबी कोन्हे, सहाबी कोन्हे, नबी साईं सां कोन मिलियो, पर नबी साईं अॼु सहाबा खे पारत पियो करे। सहाबा यमन खां ईंदो, उवैस बिन आमिर करनी नाले शख़्स हूंदो। उहो जेकॾहिं तव्हांखे गॾिजी वञे, दुआऊं घुराइजा, अल्लाह मन तव्हांजा गुनाह माफ़ फरमाए। कंहिंखे पियो मोहम्मद रसूलुल्लाह चए? नबी अलैहि सलाम सहाबा खे
उमर बिन ख़त्ताब उनखे पाए वरितो, उनजे साम्हूं गोॾा खोड़े उमर बिन ख़त्ताब वेठो। उमर बिन ख़त्ताब केरु? जंहिंखे नबी सां फणताए उमर मूंखां पोइ जेकॾहिं नबूअत जो दरवाज़ो न बंदि थिया त उमर उनजे लाइक़ में नबूअत बणिजे हा। एॾो उमर जंहिंजी नेकियुनि जो छेड़ो न हुजे, जंहिंजी अदालत जो छेड़ो न हुजे। उमर चए पियो उवैस बिन आमिर करनी खे, जेको सहाबी बि कोन्हे, उवैस तूं मूं उमर लाइ दुआ घुर, अलाह मुंहिंजा गुनाह माफ़ फरमाए। उवैस चवे थो त अलाह जा माना तूं अलाह जे रसूल जो सहाबी आहीं, तूं बि मूंखे चवे चए मूंखे नबी सां पारत कई हुई तुंहिंजे मुतलिक़ त इहो माण्हू अचे त न खां दुआऊं घुराइजा। अलाह अकबर, दुआऊं घुराए थो दुआ। तंहिंखां पोइ उमर पुछे थो त वञे किना थो? चई आऊं उमिरो करे वञा थो कूफे न। चए उते बि असांजा गवर्नर वज़ीर मौजूदु आहिनि, ख़त लिखां थो उन्हनि न। तॾहिं चई त न अकून मिन ग़बराए नासे अहबो इलैया, आऊं ख़ाका नशीन माण्हुनि में रहणु चाहियां थो, मशहूरी नथो चाहियां। बैद में तारीख़ लिखियो माण्हू वटि पहुची विया, उमर ॾस नूं माण्हू पहुची विया वटि। जॾहिं ख़बर पई त मुंहिंजो राज़ खुली वियो आहे, फ़अक़बल अला वजे, पोइ पंहिंजे मुंहुं अलाए किथां वियो गुम थी। इहे इंसान हुआ। मैं खाके नशीन मेरी जागीर मुसल्ला, शाहूं को सलाम मेरे मसलक में नहीं। ये वाज़ीम इंसान, दुनिया जी शोहरत की का परवाह कोन्हे, लेकिन कुदरत जे निगाहनि में उनजो मक़ाम छा आहे? कुदरत जे निगाहनि में मक़ाम छा आहे? मोहतरम साथियो, असल कामयाबी जो राज़ मुंहिंजे रब इहो रखियो आहे। तंहिंजे करे क़ुर जो मुतालो करियूं, हदीसनि जो मुतालो करियो, असांखे इहा ॻाल्हि मिले थी। क़ुर चवे थो क़द अफ़लहल मोमिनून, कामयाब उहे इंसान आहिनि जेके मोमिन आहिनि, जेके नमाज़नि खे क़ाइमु कनि था, ज़कातनि खे ॾियनि था, ओघड़नि जी हिफ़ाज़त कनि था। क़ुर था फरमाए क़द अफ़लह मन तज़क्का, कामयाब उहो इंसान जेको पंहिंजे नफ़्स जी तज़कियो करे थो, पंहिंजो पाण खे पाक करे थो। वज़कर अस्म रब्बिही फसल्ला, ऐं नमाज़ूं क़ाइमु करे थो, तज़कियो करे थो, अलाह जी बंदगी करे थो, कामयाबु आहे। क़ुर खां पुछो था कामयाबु केरु? क़ुर चवे थो फमन ज़ोज़ अनी नार व उदखिल जन्नम, जेको जहन्नम खां बचायो जन्नत में दाख़िल थियो, कामयाबु उहो इंसान। हदीस खां पुछो था, हदीस चवे थी कामयाबु इंसान आहे मन ताल उमरहू वहसन अमलहू, जंहिंखे ख़ुदा डिघी ॼमार ॾिनी ऐं अमल बि सुठा कई, उहो माण्हू ख़ुशि नसीब आहे। ऐं बदबख़्त ऐं बुरो इंसान आहे जंहिंखे ॼमार डिघी मिली लेकिन गुनाहनि में गुज़री, इहो दुनिया जो बदनसीब आहे, चाहे दौलत जा भले अंबार हुजनि। तौबा लिमन वजद फी सहीफ़तन इस्तिग़फ़ारन कसीरा, फरमी मुबारक हुजे उन माण्हू खे जंहिंजे नामे अमाल में इस्तिग़फ़ार तमामु घणो पातो वियो, जंहिंजे नामे अमाल में इस्तिग़फ़ार घणो आहे, उन माण्हू जे लाइ मुबारक आहे। ऐं ख़ुदा जी ज़ात जो कसम, जेको माण्हू इन दीनदारी वारी मक़ाम ते, इन इबादत वारे मायार ते, मुंहिंजे रब जे काम मुक़ररु करे मायार ते लहे थो, ऐं चवां थो ख़ुदा जी ज़ात जो कसम, मौत जी परवाह कोन्हे, मौत जी परवाह कोन्हे। क़ुर चओ त ला यख़ाफ़ून, क़ुर चओ त ला ख़ौफ़ुन अलैहिम वला यहज़नून, जेके माण्हू नेक वलीउल्लाह हूंदा आहिनि न, उन्हनि खे न पोइ जो पछता हूंदो आहे, न अॻु जो डपु ऐं भों हूंदो आहे, परवाह ई कोन्हे। आख़िरी ॻाल्हियूं कंदो हलां। हज़रत ख़ुबैब रज़ी अल्लाह ताला अन्हु खे जॾहिं शहीद कयो वञे, ख़ुबैब जी तारीख़ अलॻि आहे, उनखे अलॻि ॿुधिजा उलमा खां। वॾो नेक साले इंसान हो, तक़वा परहेज़गारी जो छेड़ो न हो। एतिरे क़दुरु जंहिं जेल में गिरफ़्तार आहे, काफ़र जे जेल में, उन जेल में हिन खे अंगूर खाराया विया पे। उन काफ़र माई जेका उन दौर जी काफ़र बि बैद में मुस्लमान थी, ज़ैनब जो नालो हो, उन चयो त मूं पंहिंजे घर जे लकी मां ॾिठो ख़ुबैब अंगूर पियो खाए, मके जे मार्केट में ठहे, पर मौसम अंगूरनि जी कोन्हे। ओ मरियम जे नाले ॿुधण वारा मुस्लमान, तो मरियम जा नाला त ॿुधा हूंदा त ख़ुदा उनखे बिना मौसम जे मेवा न, पर ख़ुबैब जो नालो कॾहिं ॿुधे, ख़ुदा उनखे बेमौसमा जेल काफ़रनि जे में अलाह अंगूर ॾेई छॾिया। इहो ख़ुबैब हो जंहिंखे फाई जे वक़्तु चवे थो हरम खां हिनखे ॿाहिरि कढो, त हरम में क़तल कोन कंदासीं, ॿाहिरि था क़तल कयूं। चए मूंखे छॾियो, बरकातूं पढ़ी वठां हरम में, बरकातूं तिखियूं पढ़ी। वरी जवाब ॾिने काफ़रनि खे, तो ज़ालिमो मूं तिखियूं इन करे पढ़ियूं त तव्हांखे ख़ुशी न थिए, माना इन टाइम ते बि तव्हांजी ख़ुशी मूंखां बर्दाश्त कोन्हे। मतां तव्हां चयो त मुहम्मद जो जियालो मौत खां ॾिजे करो, तॾहिं के निमाज़ डिघी पढ़ी अथसि, वरन तव्हांखे पढ़ी ॾिसां त निमाज़ कीअं थी पढ़िजे, पर निमाज़ खे जल्दी पढ़े थो, जल्दी। मौत जो कहिड़ो डपु आहे? जॾहिं फाई जे फंदे ते जी बीहे थो, तॾहिं चवनि था रुगो ज़बान मां एतिरो चओ त तुंहिंजी जॻह ते मोहम्मद हुजे, तूं पंहिंजे घर हुजे, चवण मां वरी छा थो, तूं रुगो एतिरो चओ। तॾहिं चओ थो ज़ालिमो आऊं त एतिरो बर्दाश्त नथो करियां जो मुंहिंजी जॻह ते मोहम्मद खे कंडो बि लॻे, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। फाई जो जॾहिं फंदो कंध में लॻायो वञे थो, तॾहिं छा थो चवे? शेर चवे थो। इन टाइम ते शेर कंहिंखे यादि हूंदा आहिनि? ओ जॾहिं मौत हुजे थो त बचा विसरियो वञनि, मौत हुजे थो त ज़बान जवाब ॾियणु छॾो ॾिए थी, इंसान थरकणु लॻे थो। हे मोहम्मद जा जियाला हुआ जेके मायार ते पूरा लथा तरे, त गरजदार आवाज़ में हिकिड़ो शेर चवे थो, अॼु बि क़यामत जे ॾींहं ते हदीसनि जे किताबनि में इहो शेर चमकी रहियो।
लस्त उबाली हीन उक़्तल मुस्लिमा अला अय शिकिन कान लिल्लाहि मिस मसराही। चवे तो मूंखे का परवाह कोन्हे जॾहिं आउं मुस्लमान थी अॼु क़तल थी रहियो या मूंखे हाणे का परवाह कोन्हे त मुंहिंजो लाश कहिड़े पासे किरंदो, मुंहिंजे लाश सां हाणे पोयां छा थींदो, कफ़न मिलंदो न मिलंदो, जनाज़ा थींदा न ईंदा, क़बरूं मिलंदियूं न मिलंदियूं, मूंखे इन शइ जी कहिड़ी परवाह। परवाह हिन ॻाल्हि जी हुई त मुस्लमान हुजां, सो आहियां, हाणे मुस्लमान थी मरां पियो, हाणे मूंखे का परवाह कोन्हे, का परवाह। इहो गिरदार आवाज़ चई करे हिन काइनात जी रुख़्सत थी हमेशह। नबी साईं पंहिंजे चाचे हमज़े जे लाश ते आया, हमज़े जे लाश ते जंहिंजा कन कपिया विया, अखियूं कटियूं वयूं, नक कपियो, जंहिंखे मुसलो इस्लाम में चइजे मुसलो लाश थियो। लाश ॾिसण जे क़ाबिल कोन हो। नबी साईं लाश ते जी बीठा। नबी साईं पंहिंजे पुफी ऐं हमज़ा जे भेण जे बारे में चयूं त जेकॾहिं लाश ॾिसण खां मथे हो, एॾी ज़ालिमनि उन सां जेको तादी कई, ज़ुल्म कयो, मारण खां पोइ उनजी लाश खे सम्झो त पंहिंजी ज़बान में छिलियो वञे, ईअं छिलियो। नबी साईं लाश ते जी बीठा। चऊं जेकॾहिं मुंहिंजी पुफी, जामे तिरमिज़ी हदीस है, मुंहिंजी पुफी मुंहिंजे चाचे जी भेण सुफ़ैया दिलि में न करे, दिलि में न करे त मुंहिंजे हमज़े जे लाश खे, मुंहिंजे चाचे, हालांकि हमज़े जे लाश नबी साईं खे झोरे विधो, इन मौत जुदाई अल्लाह जे रसूल खे वॾो सदमो रसायो। पर मोहबत ॾिसो, जॾहिं इंसानु मायार ते लहे थो त पोइ का परवाह कोन्हे। चवे थो जेकॾहिं सुफ़ैया दिलि में न करे त मुंहिंजे चाचे जे लाश खे न कुफ़र जी ज़मीन ते छॾे ॾियां। इहा बि मुंहिंजे चाचे जी कुर्बानी आहे। मुंहिंजे चाचे जो नक वियो आहे, अखि वई आहे, कन वियो आहे रब जे नाले, ॿियो त जिस्म सलामत पियो आहे। तंहिंजे करे जेकॾहिं मुंहिंजी पुफी दिलि में न करे त मुंहिंजे चाचे जे लाश खे ज़मीन ते छॾे ॾियां। दुनिया जा पखी परिंदा जानवर खाई वञनि, क़यामत ॾींहुं मुंहिंजे चाचे जो लाश पखियुनि ऐं परिंदनि जे पेटनि मां उठे, माना मुंहिंजो चाचो रब खे चई सघे त मुंहिंजा रब मुंहिंजे जिस्म जो लिंग लिंग ज़रो ज़रो तुंहिंजे राह में कपिजे कुसिजी। इहे वाज़ीम इंसान। तॾहिं त मोहम्मद रसूलुल्लाह फरमाइनि था, मन अहब लिका अल्लाह अहब अल्लाह लिकाहू। जेको माण्हू अल्लाह सां लिका जी मोहबत कंदो आहे न, मुलाक़ात जी मोहबत अल्लाह बि उन सां कंदो आहे। इहा हदीस ने अल्लाह जे रसूल ॿुधाई। तॾहिं हज़रत आयशा चयो, अल्लाह रसूल असां हदीस असांखे सम्झ में कोन आई। अल्लाह सां मुलाक़ात मौत सां थींदी आहे, मौत खां त हर माण्हू वहूं वञे थो, मौत केरु सोचाए। नबी सम्झंदा इन जो इहो मक़सदु कोन्हे, वाक़ई मौत खां भले बचण जी कोशिशि कयो, लेकिन हिन हदीस जो मक़सदु जॾहिं हिकिड़े मोमिन खे, मायार ते लहंदड़ मुस्लमान खे जॾहिं मौत ईंदो आहे न, अजल जा फ़रिश्ता अॻियां जन्नत जो लिबास कफ़न खणी करे ख़ुशबू लॻाए, ख़ूबसूरत हसीन मलाइक जॾहिं जे साम्हूं ईंदा आहिनि न, अञा हिनखे पंहिंजा रिश्तेदार बि नज़र पिया अचनि। क़ुर चवे थो मलाइक तो बासितो अयदीहिम, मलाइक हथ ॾिघारे रहिया हूंदा आहिनि जे रूह खे कब्ज़ करण जे लाइ। तॾहिं मलाइकनि जी उहा कैफ़ियत ॾिसी करे, उन्हनि जे ज़बान खां ख़ुशख़बियूं ऐं मुबारकूं ॿुधी करे हिन जो रूह तड़पंदो त मूंखे कढो ऐं वठी हल। फरमाई जॾहिं इहा तड़प हिन जे दिलि में पैदा थींदी त मुंहिंजे रब खे बि मोहबत थींदी, तॾहिं मुंहिंजे बाने खे जल्दी मूंसां मिलायो। पर जॾहिं ज़ालिम ऐं काफ़िर जे साम्हूं जॾहिं रूह कब्ज़ करण वारा मलाइक अचनि था, तॾहिं जॾहिं उहो अज़ाब ऐं मुसीबतूं ॾिसे थो, तॾहिं उहो तड़पे थो त हिन मूंखे किॾां थो, तॾहिं अल्लाह बि हुनजे मुलाक़ात खां नफ़रत करे थो। इहा ई वजह जो रसूल अकरम जी हदीस आहे, जॾहिं कंहिं मोमिन इंसान खे, नेक इंसान जो लाश खट ते रखियो वञे थो न, रूह कब्ज़ थी चुको आहे, खट ते लाश रखिजी चुको आहे, तॾहिं कांधियुनि खे छा थो चवे, कदे मूनी ओ कांधियो मूंखे पंहिंजे मंज़िल ते जल्दी पहुचायो, मूंखे मंज़िल ते जल्दी पहुचायो। पर जेकॾहिं गुनाहगार आहे, नाफ़रमान आहे, मायार ते लहंदड़ कोन्हे, दुनिया जे शोहरतुनि जो पुजारी हो, दुनिया जे दौलत ऐं मक़ाम जो पुजारी हो, वॾनि वॾनि नालनि जो पुजारी हो, त दुनिया में मुंहिंजी वाह वाह हुजे, शोहरत हुजे, दुनिया सुञाणे, अल्लाह जे दीनदारी सां तालुक़ु न हो, रब सां तालुक़ु न हो, गुनाहगारनि में ज़िंदगी गुज़री, त पोइ जॾहिं लाश जो खट ते रखियो वञे थो त कांधियुनि खे जो लाश चवे थो, या वैल अइन तज़हबून बी, होए मुंहिंजे लाइ तबाही ऐं बर्बादी, मूंखे किॾां त खणो पिया वञो। अल्लाह ताला खां दुआ आहे हिन मुख़्तसिर बाबरकत मजलिस में जेको तव्हांजे साम्हूं अल्लाह ताला वटि कामयाबी जो मायार जेको आहे, अल्लाह वटि क़ाबिल क़दर जेके माण्हू आहिनि, उन्हनि जो जेको मुख़्तसिर ख़ाको ऐं तारीफ़ पेश कयो, अल्लाह ताला खां दुआ आहे परवरदिगार आलम असांखे रब्बना आतिना फ़िद दुनिया हसना, दुनिया जूं भलायूं बि नसीब फरमाए, आख़िरत जूं भलायूं, लेकिन दुनिया जे भलाइनि सां असांखे उन मायार ते लहण जी तौफ़ीक़ था फरमाए जेको मायार इंदल्लाह कामयाबी वारो आहे, इंदल्लाह कामयाबी वारो आहे। अल्लाह ताला खां दुआ आहे अल्लाह ताला इस्लाम वारी ज़िंदगी में ईमान जी हालत में मौत नसीब फरमाए। वमा अलैना इल्लल बलाग।